रायगढ़ जिला के पुसौर क्षेत्र के ग्राम कलमी में गुप्तेश्वर धाम के दरबार में सावन के आखिरी सोमवार के दिन में रात पहर ले श्रद्धालु भक्तगण के बाबा गुप्तेश्वर दरबार में जल अभिषेक बर भारी भरकम भीड़ हर घलो उमड़िस हे, जहां रात पहर बेरा ले मंदिर ठौर में महिला पुरुष मन कतार में खड़े होकर के बाबा भोलेनाथ गुप्तेश्वर दरबार के दर्शन करे बर अपन अगोरा के प्रतीक्षा कर दिखाई दिन हावे। जहां कलमी में बाबा गुप्तेश्वर धाम के आए दिन में शिव भक्त मन के भारी तादाद में आना जाना होथे, जहां मंदिर सेवा समिति द्वारा बाहर ले आए दर्शनार्थी मन बर अनेकों प्रकार के सेवा सुविधा उपलब्ध कराए जाथे, जहां कोई भी व्यक्ति पहुंचे ले मन के तरंग अउ सेवा भक्ति हर उत्पन्न हो जाथे। जहां कलमी के बाबा गुप्तेश्वर के महिमा हर अलेख हावे, जहां कलमी गांव में आज तक सांप बिच्छू के काटे ले कोनो प्रकार के अकाल मृत्यु के आक्रोश में नइ समाइन हावे, जहां गुप्तेश्वर बाबा के दरबार में माथा नवाए ले मन के फरियाद हर जरूर पूर्ण होथे, जेकर चमत्कार ला नमस्कार करे बर बाहर बाहर दूर दराज ले श्रद्धालु शिव भक्त मन के आस्था के भक्ति लेकर के जल अभिषेक करे बर भारी से भारी संख्या में गुप्तेश्वर बाबा के दरबार में गांव कलमी ला पहुंचथे, जहां सावन महीना के आखिरी सोमवार के दिन में हजारों हजार के तादाद में शिव भक्त मन के जन सैलाब हर उमड़िस हे, जहां रात पहर के बेरा में समूचे दिन भर शिव भक्त मन के मंदिर प्रांगण स्थल ठौर में आना जाना हर लगे रहिस हे, जहां शिव भक्त के तांता रेला में कतारबद्ध लाइन में खड़े होकर के अपन अगोरा के प्रतीक्षा में हजारों हजार शिव भक्त मन कलमी गुप्तेश्वर दरबार में जल अभिषेक कर अपन अपन मनोकामना ला पूर्ण करे के गोहार अउ फरियाद ला लगाइन हावय। बाबा गुप्तेश्वर के दरबार हर आज आस्था के केंद्र बनत हवे, जहां दूर दराज गांव के ग्रामीण मन अपन मन के फरियाद ला लेकर के गुप्तेश्वर बाबा के दरबार में आकर के अपन गुहार के दुखड़ा ला घलो सुनाथे, जहां गुप्तेश्वर धाम के चमत्कार हर आज जन जन में नमस्कार करे बर आज लाइन के अगोरा में अपन प्रतीक्षा ल कर जन सैलाब ला घलो दिखाई देवत हवय। बताएंगे कि आज यहाँ आप आए हैं गुप्तेश्वर धाम, यहाँ बरसों से संचालित हो रहा है और यह तीर्थ के नाम से माने प्रगति में है, तो यहाँ एक विकसित के नाम से बहुत कमी महसूस हो रहा है, इसके बारे में बताएंगे। भगवान का आशीर्वाद है। गुप्तेश्वर महादेव भगवान यहाँ समर्पित हैं। हाँ। और यहाँ स्थापित हैं। हाँ। 1940 में ये मंदिर बना था। उससे पहले यहाँ इस बड़े तालाब में झोपड़ी के अंदर भगवान बैठे थे। आज गुप्तेश्वर भगवान यहाँ बैठे हैं और पूरे इस अंचल के लोग भगवान की सेवा कर रहे हैं, भगवान की पूजा कर रहे हैं। मैं सभी को आशीर्वाद देता हूँ।